बाप रे बाप, बुझाते नहीं कि हम का करी, कौन बहाना करी कि ये सब हमरा ना करे के पड़ो। अच्छा कोनो बात नहीं कि आज आज भर धो ले तनी बर्तन आ एकर बात तो देखाई, एगो काम ना करब, एगो ना। बताओ दिन रात हमसे काम करवाओ तो एको गो बारी से कने पतो तनी से बैठ के बातों कर लेते सन, हंसियो लेते सन, फोनो से बतिया लेते सन। आ ई घर में जब से आइल बनी काम के सिवा कुछ दिखाइए ना देवे, खाली काम खाली काम, झाड़ू पोछा बर्तन सर्तन सब है। अब तो कर नहीं सकत, लेकिन कौन बहाना करे कि हमरा इसे ना करे पड़ो। अभी तो कुछ नहीं समझ, कौन बहाना करे। अब पूरी भाई तो हमरे के खाली कहली एक ने हाई कर दो, एक ने हाउ कर दो। हम ही एगो लागल कि उतरल बानी घर में काम करता आ हम ही काम करम, बाकी और सब पलंग तोड़िए जा, घर में आराम करिए जा। आ एगो हुआ के बानी दिन रात खाली कहले कि ठीक बा बर्दाश्त कर ला, आते न बानी। आज हम तो एगो काम ना करे के पड़ी। देखो तो ना कि एगो हुआ के बानी कुछ भी को आज ना हुआ के आज ना तो हम रूम से निकलम ना, दिन रात रूमे में रह। अब बाप रे बाप, पता न काहे इतना हिचकी आवत रुए। पानी पियो तो तीनों बार फिर भी हिचकी आवत रहत रुए। जाता नहीं वहाँ के फोनो करत हो खम आइम तो खंगारम, चाहे अपने देखिए तुम तो खंगरिए तुम मांझे के काम बा मान के तनी जाता नहीं फोन आवत होई बतिया नहीं के कहम कि कहाँ रहल हो के फोन ना उठात हो खंगरिए हमारा से ना होई। अब ला ना हमें तो नटवा निकाल के धो देले बड़ी जा, देखो तो जब कल ना तब नट निकाल दे तरी जा। ई नहीं के बुझत के एगो नट है का, नटा भुला जी ना तब बुझे। एगो तो कल बिगड़ले बरुए, पानी कम देता रुए, दूसरा में नट फेंक देता जे निकाल के। बताओ बढ़िया बहाना बा, और तो और बहाना हो गई। चलो लोटा में पानी धरे में ना वैसे हाथ धो लेता नहीं, बिगड़ ना जाए। और बढ़िया रही ना बर्तन मांजब आ ना झाड़ू और गैस पोछे। हेलो गोर लागतनी जी। का हाल बा? सब बढ़िया बा, जैसे कहत है वैसे ही करत नहीं, ठीक बा। तार फोन ना उतरला जान दे रौरा ही फोन करते हमर हिचके होते त हम जान नहीं कि रौरा हमरे की याद करत हो। फोन लगावते रहे घंटा पहले, बाकी ना लागत रहे, फोन कट देतला। बर्तन धोते रही जी, आज भर बर्तन धो देले बानी है ना। जैसे जैसे कहत है वैसे वैसे करत नहीं, रौरा बिल्कुल टेंशन मत ली। हमरा के फोन पर सिखावत रही, हम वैसे वैसे करत रही ना ना संतोष कर 10 दिन के अंदर में हम आ जाई। हां जी जल्दी आ जी रौरा, देखी मन नहीं खिला तो कनिया कराओ तनी ए कनिया ठीक बा जी। हो और सब बढ़िया बा ना? ठीक बा पढ़ना की बार रख ई न कर करू कुछ ना दीदी, वहाँ के फोन आई रहे ना तो बतियावत रही। तो सुना बात कर लो, ठीक बा। सब्जी काटे के बाद आटा मारे के बाद चलो बना ले खाना मिल के। ये दीदी हां हो जे बड़ा करे देखी ना देहिए बुखारे लगल बड़ुए, मन नहीं के कुछ काम करे के। माने हम जब कहतन तब तोर बुखारे धर लेता, नहीं तो फोने पर लागल रह तोर 24 घंटा तो नहीं से होखत बुखार। दीदी देख ली रहे विश्वास नहीं के तो पाचन काहे मेरा बुखार लागल रहता, हमरा कुछ नहीं के समझ में आवत। तो देख ला हम बुखार ना तो कुछ नहीं जा, ठीक बा चलो बनवावा संगे। ए दीदी आज भर के तो बात भर आज भर कर दी कसम, फिर जैसे ही ठीक हो जाए मैं वैसे ही हाथ बटा दे। तू तो ऐसे ही कहलू कि आज भर कदम कहता ना कर दी। आज भर कर ली, फिर जैसे ही ठीक हो मैं हाथ बटा दे। मैं हुचकी आवत हां ना का। अब ऐसा तो तू यही कने कहलू, बराबर रोग गइले रहलू तू ना दीदी, जेकरा पे पड़े ला उहे जाने ला, रौरो पे पड़ी ना तब बुझाई कि छोटकी का कहते। चलो ठीक बाटे, बुखार वाला तो हम देर कर बर्बाद देतनी, कर देला। कर देतनी आज भर कर देतनी। ठीक है जाई, अच्छा कर देते हैं। आवा ना करो तो नहीं रोज रोज के हो कि रोज रोज करते रही दबा के रखो तो उजा डेरवा के रखो तो उजा झाड़ू पोछा सबे करत है। अब आवा जे करके दिखा देता दी। हमरा बुखार लग रहल हो कि हम तो बहाना कनी झूठ बोल रहन। तू वो भाभी बाड़ी जा हमार आ कोनो काम कर नहीं खीटा आ गांव में के देखे नहीं चाची कल भाभी का
साला उतना काम चाची के पतोहिन के देखे त इतना काम करे जब कहे मान करना आई दू जनी बाड़ी जा दू जनी के कुछ कह देता उ कहन के हमार पेट दर्द करता उनके कहता उ कहन हमार तबीयत खराब बा आई रुको ना खुने हमारी रगड़िया था का कर अबे हाथ हो तो हम नाती सब सोचे तनी भाभी के बोल दीता बाकी के बोली बड़की भाभी पीसीएम के छोटकी भाभी जाता ही देखा तनी छोटकी भाभी के कह के का कहतरी भाभी हो भाभी का जी बुच्ची जी ए भाभी का को तनी बोली हाउ तनी मसाला रगड़ दे ए बुच्ची जी ए भाभी ए बुच्ची जी तो आओ चटनी रगड़ दे देखिए बुच्ची जी हमर सर भारी बोल बड़ुए दे पूरा पता तड़ुए बुझात नहीं के का बजे इतना कमर में दर्द बा कि हम बताने की जगह हम जानत रहनी कि तू ओइना कहबू एगो काम कह दो ना तो तबीयत खराब हो जाला ता ना ये बुच्ची जी हमर कमर बड़ी टूटा था पता न का है हम झूठ नहीं की बोलत न तो थोड़ा सा पीसी में का बाजी वो तो एक हाथ के खेल बड़ुए तुरंते रगड़ के रख देती ले तो आएगा झूठ बोलता रू हाथ पैर नहीं के चलते समझी मजबूरी रौरो कोई के बहू बनम कोई के पतो बनम कबो काला पर नहीं आएगा कह देली कि ना होइसन बात बा होइसन हम जानत रहनी कि तू आएगा बहाना करू बा कनी कि रहत देखी कह का कहत जी बहाना नहीं की करत देख ली रौरो जान ससुरवा रौरो तबीयत खराब है रौरो के कहियो सन बहाना कर दी लेकिन बहाना नहीं की करत और लड़की के औरत के न बुझाला शादी हो जाए के बाद पूरा ना और बोला तरुआ कह कि तबीयत है खराब बाटे ये बुच्ची जी भीतरी से तबीयत खराब है ऊपर से थोड़े खराब है काहे तार में से तनी मनी कह दो ना कोनो काम तो लगे ने बीमारी अपन देखावे अब बोले के बारे में टाइम बोलत है त नहीं की कह जाता नहीं माइक की लगे टाइम बोला तो नहीं बुझात लड़क कहीं के सही कॉल बड़ुए जइए न जे दिन आग बढ़ानी ले जइए ससुर में हमार तो गुजरो हो जाता हुए ना उनकर तो और ना गुजर हुई लोला रही जब तक ले कॉल कर ये लोला भीतर जो ना तो लोड़ा को उहे हाल बढ़ुए इनकर जब तक ले लोला रही ना तब तक ससुरा में गुजरे ना हुई आवा ना पीस के जुड़वा देम कि तार करेजा जुड़ा जाए अरे काहे खातिर हमर भैया फोन करत रहन हेलो हेलो हां भैया गोला तनी खुश रह का हाल रे बच्चा ठीक है बटे अपने बतावा जे कुल समाचार भाभी के बबुआ हो गई हाँ हो गइल बाटे आ कहिया के हो बतइबो ना कइल हजा अरे इमरजेंसी में भइल रे चल घर ही हो गेल निमन से ना हाँ कैसे याद कैली कैसे फोन कैली तू मिस कॉल देखनी हो मिस कॉल नंबर बजा ओइ बजा थोड़े ना अरे टाइम मिली तब ना काम धंधा से हां बड़का नौकरिया ना करत रह ओइ से तारा देखा तर कि पापा का भी आंख बनावे के बाटे मान के दर्द दवाई देबी नहीं काहे एगो तोहरे बाप हवन उहन लोग के ना बाप हवन उहन लोग के त करे के चाहिए चार जना बड़े जे तो चार जना के ना देखे के चाहिए हो देख बुची अब चारों जना के हम नहीं खियाना हम अपन जिम्मा लेता नहीं हां उ त बात बटले बात कर अगोर बापे के मातारी के अगोर तो मातारी मानम तनी कि चली गई अब बाप के अगोर देखा तनी कि अपने बन जे सतारा के केनो और के ना छोड़िए अरे बुचिया का तू हूं ना चल और कुल ठीक बा हां ठीक बाटे बबुआ कैसन बाड़ सा मायरे बबुआ बुचे कुल ठीक बाड़ सब पतो ही ठीक बाड़ी सब ठीक बा भैया रख तनी गोला तनी ठीक घर से फुर्सते ना मिलेला अपने भाई से बतियैला से भैया रहन कमलेश भैया आ सुना तरी का ओ भाभी के देखलिया का भाभी के देखी रे गोलनिया कोनिया भाभी तो चटनी पीसत लगलिया मुंह ऐठेला तो कह तरीका में तबीयत खराब रह बाटे तबीयत खराब बाटे हां अब बड़की भाभी तबे से काम करता है उ बाई आराम से ओठंग ल लिया कोनिया भाभी तो चटनी रगड़ देत लगलिया कह तरीका मने ओकर हइया पलट आइल बा कि ओकर तबीयत खराब बाटे हैं कोने तो कह तरीका हमसे ना होई कोनो काम बुची हमरा के ना कहे में तबीयत खराब का जी मम्मी जी का करतनी जा कुछ ना हो भाभी वो तो ऐसे काहे माने तबीयत खराब होखेला त कहेला ना आदमी से हैं तब न केहू जानी कि केहू के भीतर केहू ढुकल बाटे आज जब भैया से बतियान वीडियो कॉलिंग ना तो टाट हो के बोलत रहलिए गोबर हमारा तो तब ओकर नेखे बेमारी ढुकल नहीं तब नहीं खेबू उहे भाभी का बात तो कहनी भाभी तो चटनी रगड़ तो लगलिए मुंह ऐठ कहते कि ना ना कुछ हमारा से ना बा ई त हम ही बतिया कहे करनी है कि छोटकी का के कहती है कि नखरा नाटा फूल करती है जब वीडियो जी कहती है नी वीडियो कॉलिंग बतियाते तो तबीयत नहीं खराब तो हो एंगने ना चली एंगने कैसे चली घर में
हैं अबे अबे देखी हम खाली हम ही करब आय तनिक चुप रह अभी के अभी हम ओकरा ले तनी ले ले समाचार ओकर बीमारी भइल बा त घर के आदमी से कह के हां अरे दुश्मनवा हमर बीमार भइल बाटे चाहे हर नंदी हमर होइसे भइल बा चाहे दीदी अगर तब ना केहू जानी कि सुतल होखी कोई दिन के बाद ये मेरा काम रही तो लगल अच्छा रुक अभी हम पूछ ले तनी कि कौन कर बीमारी जब ना तब काम धंधा करत पता ना बोला तब भाभी बीमारी भइल बोली ना जानलू कि कोने गिरा तन चटनी पीस ली तो कोने ना कि नखुना खराब ही रह भाभी के बोल दी तू काम करत रहलू तो वही के मैं ना बोलनी है और ऊ बार कह दे ना ये बुची हमरा से ना कह तबियत खराब बाटे देख ना हम कहनी देख हम आज जब कहनी कि वीडियो कॉलिंग से बतिया तो तने को कहत ओइ से माई से कहनी है चलो देखी जा ठीक है नहीं तब हम ही करे करनी चलो भाभी चल जा छोटकी अरे छोटकी है ना सुन त तनी मने ई हम का सुननी ह का हो गइल मम्मी जी का भइल बाटे का कुछ कहतनी मने भइल का बा हमरा के ई बताओ न अरे बाप रे बाप बहुत तबीयत खराब है मम्मी जी मरियो त नहीं खो जात मर जा जब से उतरल बड़ तब से कहियो कहले बड़ू के हम नीमन से बानी हैं मम्मी जी बुखार और लोग तोहार दहिया हवे ओकर ना हवे का करी मम्मी जी सबके बैठल बनी बताई बुखार दे लौको तड़ुए लेकिन कोई झाके ना मारेला अरे उरे कहतनी कि होइसे ना होइसे देख तबीयत खराब रहेला तो कहे के चाही हाँ कि हमर तबीयत खराब बता तबे ना लोग जानी तो दवाई बीरो लियाई हैं का भइल बा बोल हम जाई दवाई लियाई बहुत दहिया में दर्द बा मम्मी जी कमरिया टूटता कमरिया टूटत ना ताटे जब ना तब तबियत खराब रहता हाँ तो उहे ना करके पूछ कहतनी काम धंधा आ कि कुछ कहे करना। के ना चाही तब ना हम जानम अब दिन भर बीमार है तो ओगने और ही आदमी बीमार पड़ जाला रे सुतल रे बीमारी हाँ? का कलेला को देना चलेला देखी दीदी दीदी देखी ज्यादा मत बोले तब उहे ना कहतनी कि बीमार भइल बा तो कहू हमरा ले तबे ना हम दवाई लियाई कब हम बोला तो कहबू ना कि ज्यादा बोलेली हैं हम सबके करत नहीं कि बताई ठीक बा तोरा के केहू कहत नहीं के बीमार बाड़ी तो ठीक ना अब चुप रहो का भइल बा बोल हम जाके दवाई लियो तनी अभी के का अभी बीमार बनी जी बुखार दे बीमार लौको रहती तड़ुए का दिन के हो बीमार रहेला रोज रोज बीमार रहेला बुखार के ना और रोगी आदमी सालों भर चल हट, सालों साल दवाई खा लो जो काम देख हम एकर दवाई लिया दे तनी खाली हमारे के दवाई खा के देखो तनी निमन दवाई लियो तनी ढेर पैसा के देखो तनी निमन होता कि ना होता आ इनका तो रोज तबियत खराब रहेला एक दिन कहे ना ये बुची पेट गरता कौन बात करता कौन अच्छा, चल, जा दे। हई होता तबीयत खराब हो जाला त का जो ठीक बा चलो घर में जा दवाई हम अभी के लेके आब तनी बाजारी जा तेरी माई के सुन लो ऐसे ना कइल जाला कहल जाला तब ना लोग जानी ये माई तनी मिठाई ले ले है हां नोट ना ले ले बानी अरे वाह हमार कौन तबीयत खराब नहीं खे हम टाना टाना भगवान से दुआ करने हे भगवान हमार कब तबीयत मत खराब होके हम स्वस्थ रही ना वो हमारा काम करे के मन नहीं के तो बहाना करत नहीं कि हमार तबीयत खराब है भगवान करती तो और तीजरा ढूक जावा तू ही बीमार पड़ हमरा के का दवाई लेबू